खींच। हट। तोला तो बेंदरा हे कही रे। तो कैसे खींच करे हो? ओइसने खींच करथे। हाँ तो? ते पानी लेके आ। मैं लड़की बनी हूँ। ते पानी लेके आ, कैसे खींच करथे, जा, जा, पानी लेके आ। पानी लेके आ। ले। आ। देख दारे। देखे ने? हाँ। देखे ने? चुप रह। तो खींच कथे। खींच। खींच नहीं कहे रे, मुस्कुराना। अरे पगला, मुस्कुराना कथे। ओला सियान मन कथे, हाँसिस ते फंसिस। ते खींच करे त ओकर चेहरा दिख जाही। ओ मुस्कुराना कथे। ए, खींच। मुस्कुराना कथे, खींच। एक खड़े रह। बुला दे। सगा। हाँ, सगा। सगा। हाँ, सगा। ओ टूरा हर अंगना में खड़े हे, लोटा पानी लेके जाव, देखहू। हाँ। खींच करबे, खींच। हाँ गा मोर बाप। देख। खींच कर रे, खींच कर। देखो। कहाँ देखो सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? अरे, ए! काय? तोला काय कहे रहे? खींच करे बा। ये खींच करही। हाँ गा मोर बाप, मैं देख डारे ने। हाँ गा बेटा, ते देख डारे ने। बेटा, बेटा करे। अब बाप के हे तो, बाप के हे नहीं। मतलब रे बाप के हाँ। अभी हाँ, आदमी के काला देखथे? चेहरा ला। ई पीछू ला देखही। देख। हाँ? पानी लोटा लेके मुहाटी ले निकलिस। निकलिस। मैं देखतेच हूँ। हाँ। अब देखही तो खींच करहूँ, तब देखही तो खींच करहूँ, अब देखही तो खींच करहूँ। कतको बेरा मोला नहीं देखिस। तो ई लोटा लेके नहीं जाते? अब पानी लोटा इकरे रख दे हे, तो कतका बेरा ले खड़े रहूँ? ई लोटा ल मढ़ाही त तो देखही जी। एकरा खड़े रह। ओ! ए, देखिस नहीं एकरा। एकरा खड़े रह। एकरा लोटा ले बर आही, मैं भेजत हूँ, खींच करबे। सगा। हाँ, सगा। ओ बला दे हो, टूरा उच करा खड़े हे, जाव देखहू, अभी नहीं जा। खींच, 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 खींच। दांत ला नहीं देखा रे। हाँ। देखो सगा। हाँ, देखो सगा। देखो। लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर ऊपर भी मस्त हे। हाँ, हाँ। लेकिन एक ठो बात हे सगा। का बात? ओकर उमर कतक हे सगा? ओकर उमर कतक हे? हाँ। अब उमर ल पउर देखे रहे वो। एसो कतक हे नहीं जानो मैं। रहा। काका, आ तो। फिर का हो गिस रे? आ देखना हे, आ। का? देखा। ठीक है, ठीक है, जा, जा, बैठ जा, जा। सगा, उमर ठीक है, तो जमात हे। उसने थोड़े कहा तो सगा। हाँ? इधर जब तोहर बेटा देखेंव ना, हाँ। तो कोनो अंगले शादी करके आनिस हे, उसने दिखाइस सगा। शादी करके लानिस हे कहाथस? हाँ। शादी नहीं करे के, काबर उमर ज्यादा हे बताओ? काबर? मोर एक ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूँ कहें, तो नहीं बाबूजी, अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं पाहाँ तब तक शादी करो नहीं कहिस। मैं तोर मन हे कहें, एसो नौकरी पाही, पउर नौकरी पाही, परियार नौकरी पाही, नौकरी का, कभूच नौकरी नहीं मिलिस। ओकरे बर उमर ज्यादा हो गे, लेकिन शादी नहीं करे। काका, आय? जान डारे। काला रे? हैं? काला? लड़का तो बढ़िया हे कहे, सुघर ऊपर में हे कहे, हाँ। लेकिन ओकर उमर का। अच्छा, उमर ला पूछिस तहान, ए जगह बैठे रहिथे, कड़ा मंजा के बैठे रहे मैं, हाँ? ए जगह बुला के मोर दांत ला, मुंह ला चबक के, मोर दांत ला देख के मोर इज्जत लेत हस। तो उसने पूछथे तो ओकर उमर कतक हे? अच्छा, तोला सोचना चाहिए। कैसे? आदमी के उमर का म पता चलथे? चेहरा में। अउ गरवा मिला के? दांत में। तो मैं तोर नजर के सामने में खड़े हों। हाँ, हाँ। तो मैं गरवा हूँ कि बैरा हूँ रे? पाछू कर। आते तो भैंसी अस रे। चुप रह। शेष कथे। वो कहाथे, एको बार शादी करे हो का कहाथे? तो हाँ नहीं कहते बेटा। हाँ कहे ले जाही। मत जाए, लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना। बता दो। हाँ। अगर एला झूठ बोल के लेबो, मोर घर में जाही, आस पड़ोस के मन बताही हाँ। कि ये लड़का हर दूझा हे। हाँ, तो आत्मा दुख पाही। दुख पाही, या बता दे बेटा। सगा? हाँ, सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों। कैसे? लेकिन एक ठे लबारी मार दें, लबारी मार के हाल गई नहीं, तो पेट भीतर ले काबर लबारी करते निकाल, निकाल के फिर के आ गए। अउ वो का लबारी हे, एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। एक बार शादी करके लाने रहे, लेकिन वो घर में नहीं हे, ओला छोड़ दें। लिखा पढ़ी सब हो गे। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे। हाँ। सगा, हैं? तोहर जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोर लड़का देखे ला आथे कि लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल देथे। ओ सरपंच चाचा मोला कतका दिन ले रखही, अब मैं बिंदाई ददा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगात हूँ। सगा, हैं? तोहर जमीन कतक हे सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़। तो 100 एकड़ जमीन में के ना, ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चघाबो? हाँ। तहाँ ते जाबे, हमन दुनों झन सकबो? साला गांव भर ला बलाबे ले, एक ढिसमिल नी उठे ने। अब 50 एकड़ ला चढ़ा कथे, कोन चढ़ाही? उसने थोड़े कहाथों सगा। हाँ। ए दे तुंहर 100 एकड़ जमीन में के ना, हाँ। ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, हाँ। मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तुंहर बहुरिया बन के जाहां, नहीं तो नहीं जावां। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो तो ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जा। नहीं जावां। तोला पढ़ा लिखा ही कहते, ते तो सफा मुरुख आदमी हे। अब मैं का जानों गा, जमीन पूंजी तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दे। अब को जने ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे इसने में तो। चल, अब जो देखा जाए साला कैसे होही ते। कका। काय रे? एती आ। ए बता, हमर जमीन कतक हे जी? अच्छा। जमीन, जमीन। अरे, दू भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। ते? एक झन हमर लइका। लइका। अउ हमर कतका जमीन जायदाद हे। हाँ। तेला ते नहीं जानत हस। मैं कमान गे हों। जा, गेड़ी खेलबे जा। ते कमाथस, ते खाथस। खाथस। हाँ, तो बता ना कतका हे? 50 एकड़ हे। आय? 50 एकड़। अब वो 50? नहीं, 350। हाँ, 350 में बन गे, चल, जान दे। 350 में बन, काबर छेंकथस जी? 350 में बन गे। जमीन ला पूछत हस, अउ 350 में कैसे बनी कहत हस? अते तो कहे, एक बार शादी करके लाने बता दे के, बता दे, तहाँ जमीन पूछी, जमीन पूछी तो मैं कहे, 100 एकड़ संपत्ति के लालच करथे कहे। हाँ, झूठ बात बोल दे। 100 एकड़ कहे त वो कहथे, 50 एकड़ जमीन ला मोर नाम में करहू तो जाहां कहथे। का? 50 एकड़ जमीन। 50 एकड़ जमीन एकर नाम में करहू तो बिहार चाहिए। हाँ। मैं नहीं करों। ओ, कर दे। ए, कुछु नहीं होय, उठा के ले आ। अभी मोर माँ जिंदा हे, मोर सियान तेज कमाबे, तेज खाबे हो। तो सवाल ओमे पैदा नहीं होय। हाँ। अभी मोर माँ जिंदा हे। हाँ। मोर माँ ला एक शब्द नहीं पूछूं। अब 50 एकड़ जमीन ला एकर नाम में कर दूं। तो तोर दाई ला पूछन जाबो दे। चल। ए, मैं नहीं जाऊं। मैं जाए ले नहीं आऊं। अब नहीं आबे। मैं नहीं आऊं यार। चल यार। नहीं जाऊं। तोर दाई बर मैं हों। ए, देख, मैं ठठा दूं। तोर दाई बर मैं हों। चुप रह। ए, कुछु कही तो। हाँ, हाँ, वैसे कहा। हाँ, कुछु कही तो तोर दाई बर मैं हों। हाँ, ठीक है, मोर दाई बर। हाँ, मैं हों। चुप रह। कुछु कही तो। ओकर जवाब मैं दूं। हाँ, मैं कुछु कही तो मैं तोर दाई बर हों ना गा। कुछु कही तो। हाँ, हाँ, ठीक है। तोला सियान भाई बना के भेजिस हे। अब सब तोर मुड़े माथे में हे। जा। हाँ। अब मोर बनौती ला बना। जा। सगा? हाँ सगा। चढ़ा देबो। चढ़ा दूँ। हाँ, चढ़ा एक ठो बात हे सगा। हाँ। मोला बचपन के पोसे पाले हे। हाँ। सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ। ओमन ला पूछ के नहीं जाहां त कैसे बनी सगा? तो बला ना तो सरपंच ला वो। ओकर ले जाओ, तुमन हा बुला के ले आना। वहाँ तो मैं थोड़ी देखे हूँ ओकर घर दुआर ला। ए गांव के बस्ती में जाबे ना, हाँ। तो कोई भी आदमी भेंटबे ना, हाँ। तो सरपंच घर ला पूछबे, कते कर हे कहिके, तो बता दिही। ओतका ना, मैं तैयारी होके आत हंव। ए काका। हाँ। सरपंच जगह जात हंव, सरपंच जगह। बलाए बर। सरपंच जगह जात हस? हाँ, जमीन के बारे में पढ़ी लिखा करही। पढ़ी लिखा? हे, पढ़ी लिखा नहीं लागे, फोकट में होही। ए, उल्टा पुल्टा कथस रे। कैसे? पढ़ी लिखा कथस? हाँ। बोले सीधा कर। सीधा? सीधा कर। पढ़ी लिखा पढ़ी। हाँ, लिखा पढ़ी। ए पेपर पाना डोलत नहीं रे। पेपर पाना डोलत नहीं गा। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नहीं गा रे सिया रामा। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नहीं गा रे सिया रामा। सुपारी सरोता नहीं गा। काचा सुपारी सरोता नहीं गा। चार दिन आज जिंदगानी के संगी भरोसा नहीं गा रे सिया रामा। चार दिन आज जिंदगानी के संगी भरोसा नहीं गा रे सिया रामा। ए सरपंच! ए सरपंच! आई, कोन आय तइसे लगथे, जाके देखथंव। ए, कोन आय? आई, कोन हो गा? कोन आय ते, कोन आय? कोन ओ? ए, आदमी हन। नहीं, ये गाँव में नावा नावा दिखत, ओकरे सेती पूछत। हाँ, नवा चाहे हन, तुमन कोन हो? मैं? हाँ। सरपंचिन हो। सब झिन हो? सरपंच के ओकर सरपंचिन। ओ, सरपंच के सरपंचिन? हाँ। सरपंच कहाँ है? हवे ना घर में। बुलाओ ना, बुलाओ ना। सरपंच। सरपंच से काम है, बुलाओ। ए सरपंच। काय जी? सगा हे। कहाँ होय? मोटा में हे, जावा देखा। हे, कोन हे जी? सरपंच हो जी। सरपंच? हाँ। ओ, जय राम सरपंच। जय राम। खुशी रह। या, खुशी रह कथस जी। हाँ, त मैं जय राम कथों, तहूँ चल जय राम कथों, आशीर्वाद कोन दिही? हाँ, ठीक है। अउ तुम्हर गांव में एक ठो लड़की हे। लड़की तो घरो घर लड़की हे जी, हमर गांव में जी। घरो घर हे, तेर अलग हे। हाँ। वो तुम्हरे आधार में हे वहाँ। हाँ, जमुना नाम से हे ना। हाँ, वो जमुना के सरस्वती नहीं जानों मैं। हाँ। तो ओकरे घर हम सगा आए हन। हाँ। अब बात ये तो सब हो गे। हाँ। अउ तुमन नानपन ले ओला पोसे पाले हो नहीं। हाँ, हाँ। तो तुम्हर आशीर्वाद लेगे बर बलात हे। चलो, तुमन बलाए बर आए हों। हाँ, चलो। हाँ, तो एक बात करो सरपंच। बताओ। तुमन दाढ़ी ला धर लो। दाढ़ी ला कि डायरी ला जी? हाँ, दाढ़ी ला जी, पैंट ला, पढ़ी लिखा करे बर। पैंट कथे जी, पैंट। हाँ, पैंट, पैंट। हाँ, चलो। हाँ, दाढ़ी ला। चलो। हैं? ए, सरपंचिन। काय जी? चलो दे, जमुना नोनी बुलाए हे, जाबो चल। हाँ, हाँ, चलो। हैं? जमुना नोनी? आ। चल, आ, आ सरपंच, आ। आत हो जी। जात हन जी, नहीं देखत के गुने जी। हैं? जात हन। आव, आव। सरपंच। दाढ़ी ला धरे हो। सबो जाबो। चलो। दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम वफा करके भी तन्हा रह गए। सरपंच, ए दे, आ जान, बैठो। बैठो दादा, बैठो। आ, बैठो। या। बैठो सरपंच। मेहमान भगवान के रूप से आप मन बैठो जी। या, आप मन ला बला के आने दादा, आप मन सरपंच, आप मन बैठो जी। नहीं, भगवान के रूप होथे मेहमान, बैठो। अउ नहीं बैठे ले, बैठो। अउ नहीं बैठे ले खिसिया। हाँ, बैठो। तोर मन हे गा? हमन तो कहेन भाई, नहीं बैठबे तो मैं का करिहों तोला? सरपंच। हाँ, बताओ। कैसे बलाए हो, बताओ। ए, तुमन बलाए हो, तुमन कहो ना जी। तो मैं बैठे तोला पूछिहों त तो बनही। या। अ ते खड़े खड़े बैठोइया ला पूछबे। हाँ। ओकर बर तोला बैठ के बबा कहाथों मैं। बैठ मालिक, बैठ। हाँ, बताओ। हाँ, आए? बताओ। मैं काला बताहाँ जी, काकर घर आए तेला बुलाओ जी। सरपंचिन। काय? बुला ना नोनी ला। पाँव परँव चाचा। हाँ, खुश रह नोनी। आज अगर बलाए हों चाचा, हाँ, बता। भी तुमन मोला बचपन के पोसे पाले हो। हाँ। को भी मोर लड़का देखे ला आथे, हाँ, के लड़की के दई बाप ने ठुकरा के चल दे चाचा। हाँ। त ना, एमन ह मोला सगा देखे आइन ना, त वो लड़का दूजहा हे चाचा। त दूजहा बर किसे जात हस नोनी ते? एक ठो बात हे चाचा, हाँ। के सगा मन ला पूछेंव, तुँहर जमीन कतक हे केहेंव ना, त 100 एकड़ किहिस, 100 एकड़ जमीन में के ना, ओमे के 50 एकड़ जमीन ला मोर नाम में लिखा पढ़ी कर दूहू, तब तुँहर बहुरिया बन के जाहाँ केहेंव चाचा। हाँ, बने दिमाग करे हे नोनी, ठीक हे। बने दिमाग करिस हे। हाँ। हाँ, काबर? ऐ? काबर बने दिमाग करिस हे? वो तो 50 एकड़ जमीन कहत हे जो गा। हाँ, हाँ। हाँ। का हे? लड़का आए हे जी। आए? लड़का आए हे। हाँ, लड़का हे ना। कहाँ हे? लड़का, ए लड़का हे। का हे? ए लड़का हे। लड़का हे नहीं कहेगा। सरपंच आहे, लड़का हे। लड़का ला बुलाया तो। सरपंच आहे, लड़का हे। राम राम सरपंच काकू। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। अउ खुश रहे बर नहीं आए त हमर बुता ला करो जल्दी। का नाम हे जी? संजय। संजय? कतक पढ़े हस? 12वीं पास। का काम करथस? छेरी चरात हे। थोका गोठे तो 12वीं पढ़ के छेरी चराही जी। हाँ, तो घर के चीजें बंधाए रही जी। मैं मैं करत नहीं ढीले। अच्छा। वो जब नौकरी करही तब करही। 50 मुड़ हे सरपंच। 50 मुड़। हमर रावण ले बड़े हन। रावण के तो 10 मुड़, हमर 50 मुड़। हाँ। तो का कहत हे ना? त लड़की ला पसंद हे गा? हाँ। ये पसंद हे त तो बोलाए हन जी। तुमला तो मोला पूछन तो दे गा। हाँ, तो पूछ ना जी। का नाम हे तुहर नाम जी? आए? तुहर नाम? हमन बाप बेटा हन। बाप बेटा हो? हाँ। ए, मैं तो अजीब लागत हे जी। कैसे अजीब लागत हे? कोन बाप अउ कोन बेटा, समझ नहीं आत हे जो। कैसे दिखत हे? दुनो एके बराबर दिखत हे जो। भाई भाई। हाँ। कोनो विश्वास नहीं करे सरपंच। किसे? दुनिया कथे भाई भाई हे कथे। हाँ। लेकिन किसे करियो? आते हाथ भगवान दे देथे, संगे संग बाढ़त हे। अच्छा। हाँ, बैठो। लड़का के बाप। लड़का के बाप के नाम? आय, मैं तो जी। ते हस? हाँ। का नाम हे तोर ना? बोलो सरपंच। बोलो सर, बोलत तो हो जी। मैं तो बतात हूँ जी। नाम? बोलो सरपंच। अजीब बात करथे जी। मोर बाबूजी के नाम बोलो राम। बोलो राम हे। सरपंच तोला कहत हूँ। हाँ। बोलो सरपंच। हाँ। बोलो राम। पिता के नाम? लोलो सरपंच। ऐसे बातचीत करथो जी? लोलो सरपंच। ऐसे बातचीत करथे जी? ओकर माँ बुआ ना धरे नहीं जी, बोला तो। ओ, माँ बुआ मन ना धरे, हम का जानबो गाँव लगा। हाँ। लोलो सरपंच। पटेल के नाम? लिखो सरपंच। लिखत तो हो जी। मैं तो बतात हूँ जी। कैसे करथे जी? लिखो सरपंच। ओकर नाम लैखन। लैखन राम। लिखो सरपंच। सरपंच के नाम? मेटो सरपंच। या मेट दव जी। हाँ, तोर माने जी। सरपंच के नाम? मेटो सरपंच। ये बात करथे जी। मेटराम। मेटराम हे। सरपंच तोला कथों गा। मेटो सरपंच। थाना। थाना? बटकी में। तू थाना जी? बटकी में, मैं थारी में नहीं खाऊं, मोर खाना बटकी में हे। पुलिस मन बैठथे, पुलिस मन। हाँ, कुर्सी, कुर्सी। हाँ। हाँ, उमे तो बैठथे। हाँ, उला तो बोलत हूँ जी। हाँ, तो कुर्सी लिख ना गा। या, तू थाना के नाम? थाना के नाम? बटकी के तो गाली समझे। ए, हाफ पैंट आय का तोर बाप हर जी? हाफ पैंट कथस का, फुल पैंट नहीं पहने हूँ मैं। हाफ पैंट कथस। बसना। बसना हे? हाँ, बसना। काबर खड़े हस, बसना। जिला? हाँ, जिला गोदरी में हे। जिला जी, जिला। वो जिला गोदरी में हे का, का करबे ते? वो डिस्ट्रिक्ट कथे, डिस्ट्रिक्ट। हाँ, डिश टीवी नहीं हे हमर घर। मोबाइल में देखथन। डिश टीवी नहीं हे। महासमुंद। महासमुंद? हाँ, मासूम। सरपंच, खांसी हो गया का महाराज? हाँ। हाँ। का लिखना हे बताओ? अब लिखना ये है। हाँ। बोलो वल्द लोलो के 50 एकड़ जमीन यमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम। अब लिख ना जी। ऐसे सर हो का बता लिखन सके यार। ये तो मोला लिखने नहीं दे, सब सलंगा पढ़ देथस जी, काला लिखिहूँ, बता तो। लिख, लिख, लिख। स्टेप बाय स्टेप बता। बोलो कि 50 एकड़ जमीन यमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम है, लिख ना गा। या, सरलग का जो लिखिहूँ जी मैं जी। बता, लिख ना बाबा। चल लिखत हूँ। हाँ। बोलो कि 50 एकड़ जमीन। अरे। लिखन तो दे गा मोला गा। हाँ, ले लिख ना गा। हाँ। बोलो कि 50 एकड़ जमीन यमुना बाई के नाम। ते लिख ना जी। लिखत हूँ, लिखन देबे तब तो जी। हाँ, लिख। बोलो वल्द लोलो। 50 एकड़ जमीन। अरे। बोलो वल्द लोलो के 50। हाँ, ले, ले, ले। बोलो वल्द लोलो के 50 एकड़ जमीन यमुना बाई के नाम पे 50 एकड़ जमीन जमुना के नाम पर किया जाता है। सनद रहे वक्त में काम आवे। आवे, ज्यादा क्या लिखो, खुद समझदार हो। या। चिट्ठी लिखत हस। चिट्ठी लिखत हस। तब नीचे में नहीं लिखते जी। हाँ। दस्तखत कर, चल। दस्तखत? दस्तखत। और? हाँ। कति जगह? देख ना जी, लिखाय हे जी। ओ, एमे दे दो दस्तखत। हाँ। दस्तखत लिख दो। हाँ, लिख। ये तोर नाम लिख जी। तो, दस्तखत। अरे, तोर नाम का ना है? तोर नाम लिख। तोर नाम का ना है? बोलो बेटा। हाँ, बोलो बेटा, लिख। बोलो बेटा। आ देख। लड़का ला दे। ए, मोर दस्तखत हो गे। ते हस्ताक्षर कर दे। दस्तखत हस्ताक्षर अलग अलग रथे। नाम हर किसे अलग हे? हस्ताक्षर कर दे। हाँ बेटा, हाँ तो। हस्ताक्षर। मोर दस्तखत हो गे, तोर हस्ताक्षर हो गे। लड़की ला दे दे। ए वो, ते सनिचर कर दे। सनिचर हो गे। ले, सरपंच। हाँ, बैठो, बैठो, बताओ। बैठो, बैठो ना जी। ए दे, मोर दस्तखत हो गे। हाँ। एकर हस्ताक्षर हो गे। हाँ। ओकर सनिचर हो गे। हाँ। अब जतका लिखे हो ते लड़की तरफ हे। हाँ। लड़का तरफ ले कलम लिखो। लड़का तरफ ले? हाँ, एक कलम। का लिखबो? लड़का तरफ ले जी। आ तो। है? जो भी लिखवाना रहिस हे। हाँ। लड़की के तरफ से हो गे? हो गे। अच्छा, ये बता, लड़का मन के तरफ से भी लिखा? हे, नहीं लिखाबे। का लिखाबे? हे, कुछु तो लिखाबो। चल लिखा। सरपंच। हाँ, का लिखना हे बताओ जी। देख सरपंच, मोर एके ठन बेटा हे। हाँ, दू ठन निकर रथो। एक ठन बेटा हे, आ एक ठन बेटा के अउ बेटा नहीं होही तो संतान आगे बढ़ही? नहीं बढ़े, वो सही बात हे। वहाँ तो ठुठू हो गे। हाँ, ठुठू हो गे। तो एक बार शादी करके लाने रहेन महाराज, एक बार शादी करके लाने रहेन, 12 साल हो गे, लोग लइका नहीं होय। हाँ। लोग लइका नहीं होय तो ओकर नाम से ओला छोड़ देन। हाँ, हाँ। अब एला लेके जात हन। हाँ। अब 50 एकड़ जमीन एकर नाम में चघा देन ने। हाँ। तो नीचे में एक कलम लिखो। किसे लिखबो बताओ ना जी। हमर घर जही ना। हाँ। त 1 साल के बाद एक पिला दिही। अजब सी बात करथो तुमन जी। लोग लइका के बात रहे में लिखा जाथे, वो तो भगवान के ऊपर हे। भगवान के ऊपर हे। हाँ। हाँ। सरपंच साहब नाराज मत हो, सरपंच साहब। हैं? नाराज मत हो, कड़क ना रे। ये किसे आदमी हे जी? नाराज मत हो सरपंच साहब। हाँ। ओला लिखे नहीं जाए जी। का, कैसे किया जाथे? होही ने। अउ जमीन ला लिखे। हैं? का जी? हाँ जी, मोर ऊपर मन के विश्वास नहीं। विश्वास नहीं हे। काबर कि मैं दूजहा हूँ। दूजहा हस। तो 50 एकड़ जमीन ला ओकर नाम में लिखवात हे। लिखात हे। अउ जेन तें बोलत हस कि लोग लइका के बात ला, हाँ। ओहर भगवान के ऊपर हे। भगवान के ऊपर बात हे, जमीन हे ओकरे ऊपर हे। हाँ। 50 एकड़ जमीन ला नाम में कर देन हे, अउ 25 साल हो जाए, एको पिला नहीं होय तो किसे करबे? होही गा, 1 साल, 2 साल, हाँ, तो उसने लिख देन ना गा, 2 साल, 3 साल में होय के। हाँ, नहीं होय के लिख दे। या, उसे कैसे लिख दे? हाँ, कुछ तो लिखही। उन्हें लिख दे महाराज। नहीं लिखा जाए। ओला लिखा नहीं जाए जी। ऐसे? हाँ। तो सरपंचिन, ए सरपंचिन, एमला जयमाला डाल दे तो। दे दे जयमाला। शादी हुआ। का हे? जयमाला हे। जयमाला हे? हाँ। कैसे करबो? एला कैसे करबो? पहिने बर। पिंधे बर? हाँ। हाँ, उलट दे तो। या, या, या। हैं? तो कैसे पिंधत हस? वो पिंधे बर मोला दिस हे। हो, तोर पिंधे बर नहीं होय। हैं? तोर पिंधे बर नहीं होय यार। तोर पिंधे बर हे? हाँ, लड़की मोला पिंधाही। वो पिंधाही। हाँ, ठीक, ठीक। चल, चल, चल। ओ, हो, हाँ। सूरज कब दूर बेटी, बेटी। ए, एमन कैसे करत हे? ए काका, ए काका। का रे? ओ बछरू ला ढील तो रे। या, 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 तुमन किसे करत हो जी? ओ बछरू ला ढील। ए, हैं? किसे करत हो? एमन किसे करत हे? इमन गरवा हे। हैं? गरवा हे इमन। ओ, सबेरे चाहा बर हो जाही कहत रहे। या, बर बिहाव होले वो, सौर में रोथे शांति जी। बर यार, सुख शांति के मुद्दा हे। हाँ। या का रोना धोना? हाँ, करथे किसे करियो? हाँ, देख ना, सुख शांति में बर बिहाव ते रोत हे यहाँ कलंक करत हे। बेटी बहनी के विदाई में ना माँ बाप ला दुख लगथे अउ रोना गाना चलथे। तो दुख लगथे तो काबर देथे गा? हाँ, वो दुनिया के कुदरत के कानून हे। दस्तूर हे। दुनिया के दस्तूर हे, जानत हे, बेटी बहनी ल देना हे। हाँ। आ जान जान के देथे, रोही काबर? रोना गाना लगथे। हाँ। अब दुख लागत हे तो मत रो। या दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। या दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। या दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। दाई ददा के सेवा ल करबे, खरर खरर झन रोबे ओ बेटी। दाई ददा के सुरता ल करबे, खरर खरर झन रोबे। मोरे मयारू के बेटी, सुख के निंदरी म सोबे। मइके छोड़त हावस, कोरा डोरत हावस। मइके छोड़त हावस, कोरा डोरत हावस। सुख मा जिंदगी बहाबे। जा दुलौरी बेटी। चल। हाँ जी। हैं? आप तो समधी समधी हो गए ना, हम हाँ, दो झन। समधी समधी। तो भेंट होबो त तो बनही। भेंट? हाँ। हाँ, का हे? होबो, होबो। नहीं, उसने भेंट नहीं होना, हमन बाजा में होबो। का में होबो? बाजा में हो। बाजा में? ताल में। हाँ, चल महाराज, आ, आ, आ। आ महाराज, आ समधी महाराज आ। एक घा करथे जी, बार बार नहीं करें। कैसे घुचत हे जी? या, एक घा करथे, बार बार करथे। हाँ, सीताराम। सीताराम। या, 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 कैसे करत हो, हो? एक घा करथे हो। हाँ। तो महाराज। हाँ, बताओ। हम जात हन। हाँ। हाँ, हैं? जाओ। पिंधो। या, पिंधे रहो ना हो। चल, आत हन महाराज। सरपंचिन, अब तो समझी लो। अब तो समझी, समझानी। हाँ। पाँव परत समधी। हाँ, बना बना आत हो। आय? बना बना आत हो कहे वो। जा। अउ का कहत हो? हाँ। हाँ, कैसे कहत हो? देख तो। हाँ। हमर बेटी ले गा। हाँ। 8 दिन में देखाबे ले आना। 8 दिन में? हाँ। ए, 8 दिन में नहीं सकन। तो कब सक? हाँ, हमर धान बतर गे हे। तो कब सक, हाँ? एक हफ्ता में आबो। एक हफ्ता में आबो? हाँ, 8 दिन नजदीक हो जात हे ना, आराम से एक हफ्ता में आबो। हाँ, ले आ तो। एके बात हे जी, एक हफ्ता, 8 दिन एके बात हे। अब बता ना भाई। या, मैं बताहूँ जी। चलो, चल गा। चल। ए चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। कोरी चांदी के पैजन हे बढ़िया। चांदी के पैजन हे बढ़िया। हो, अउ पहिराहूं गोरी कतनी कतरिया। अउ पहिराहूं गोरी कतनी कतरिया। दुल्हन सजा के ले जाहूं, दुल्हन सजा के ले जाहूं। अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, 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 अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। ये कैसे करथे? गुड़ाखू, गुड़ाखू करथो? ओहो। गुटखा खाथो? माखुर खाथो? बीड़ी पीथो? मंद पीथो? दाल भात खाथो? दाल भात खा। अच्छा। काय? इस जगह तोला पुनः पूछे बर मनिस? हाँ, बिचारी कुछु खात पियत हे, पूछबो तो बताही त लान देबो जी। डहर में भूख प्यास मरत जाही। माखुर खाथो? उड़ाऊ करथो? बीड़ी पीथो? मंद पीथो? कते माई लोगिन हर मंद पीथे? ए, पीथे भी। अउ संसार में कोन माई लोगिन हर दार भात नहीं खाए? ए, कुछु तो नहीं खाओं कही तो, दार भात खाथस कहे त हूँ कही। हूँ कहत हे। इंदल? हैं? अब शादी बर ब्याह करके तो लेगत हन बेटा। लेगत हन। अउ सगा मन ला भंडारा देना हे। भंडारा देना हे। अउ दोनों बाप बेटा यहाँ रह जाबो। हाँ, नहीं तो फंसत हे। फंसत हे? हाँ। तो तैं सीधा घर जा। सीधा? हाँ। अउ डहार में रुख रहे ले चेक के उतरिहूँ। नहीं रे, बाही नहीं मारबे का? बाही मारे टेड़किया नहीं गए। नहीं, टेड़किया के बात नहीं करत, जल्दी शॉर्टकट रास्ता में जल्दी पहुँचबे तेला कहा तो। शॉर्टकट में? हाँ। अब मोर दई ला जाके ना, हाँ। 5000 रुपया मांगबे। 5000। 2000 रुपया ला धर लेबे। हाँ। अउ 3000 के बइला ले आन। ए, 3000 में बइला पाबे? साला छोटे छोटे बछवा में 10,000, 15,000, 3000 में बइला पाबे? तोला बइला कहाथों रे? मोला परेशान करबे का? नहीं, बइला कहाथों तोला। काय कहत? कुकरी रे, बड़े गोड़ के। ओ, बड़े गोड़ के कुकरी। हाँ। ओ, बोतबोतो कुकरी। हाँ। ओ, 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 कर देती। हाँ, जा बेटा। हाँ, रातो, जतकी बेरा लेकर घर में गेन, तेको शब्द गोठियाए हस? नहीं गोठियाए हँव। जतका बात करे हँव, मीठ बात करे हँव, बिचारी करे, हैं? हाँ। एला मैं छोड़ के चल दिहूँ, कोनो करा भूख लागी, कोनो करा प्यास लागी, कोनो करा चक्कर आही, तोला गोठियाही? मोला नहीं गोठियाए। नहीं गोठियाए गा, नवा नवा शरमाथे। जोन बुता बर ते मोला भेजत हस, ओ बुता ते करबे जा, मैं रेंगा के लिहों ने जा। ए? तोर काकी संग मैं जाहूँ तो फोफी, ते जाबे तो फोफी रे। त मैं आदमी नो हों? होथस गा, हाँ, लेकिन जा। हाँ, ले मोला पूछन दे। काला पूछबे? मोला कहि के जा हमें। हाँ, ले पूछ, पूछ, पूछ। हाँ वो। काय सगा? सगा, ए सगा कतेच रबे? मोर घर जात हस, मोर बेटा बर जात हस, का कबे? ससुर। हाँ, ससुर कबे। ओ भगवान, मोला सियान कहाथे तो सगा कहाथे। एला ससुर भी ससुर कबे, ससुर, ससुर। ते एक टूरा हा कहत हे, सगा मन ला भोजी वोजी भंडारा वंडारा खिलाना पड़ही बाबूजी, ते अघुवा के चल दे, खाना पीना के जुगाड़ करबे, हमन 4 बजे बस में आबो कहत हे, तो मैं चल जाऊं। त तोहर बेटा कहत हे, जाना बाबूजी। जाना बाबूजी। ओला मोर कर नहीं छोड़ो, शरम नहीं लागे, नहीं कतीस। तो हम बेटा के नहीं जाऊंगा बाबूजी। ए काका। हेलो। जतकी बेरा ले मोर घर में आए, तुज मन कर बात करे हों, तुज मन ला भर भर नजर देखे हों, ओमन के चेहरा ला भी नहीं देखे हों, ना ओमन कर बात नहीं करे हों, ओमन ला मोर कर नहीं छोड़ो, ओमन ला भेज दो, तुमन रहे रहो कहते जा। आए, तो ते लेके आबे, मैं जात हूँ। हाँ, जा। आए? हाँ, जा। हाँ, ठीक है। जा काका, जा। हे दिया। हाँ? मैं नहीं सुने के? सुंदर है। सुंदर है। जा। जात हूँ। जा बेटा, जा। जात हूँ। आत हूँ। या। जात हूँ। आत हूँ। या, फिर? आता। डहर में नहीं गोठियाबे, हाँ? हाँ, नहीं गोठिया। शरमाही गा। हाँ हो। नवा नवा शरमाही, नहीं गोठियाबे, हाँ? नहीं गोठिया। ले मैं जात हूँ। जा। आत हूँ। यार, हाँ, जा। जात हूँ, आत हूँ। ओहो। जात हूँ। हाँ, जा। आत हूँ। जात हूँ, जात हूँ। सही बात है। जतका बेरा ले ओकर घर गए हँव, मैं बातचीत नहीं करे हँव। अब मैं लोगन के जाते हुए पहले तो मोला बात करे नहीं, अब मोला चलो बात करना पड़ही। का सुनई सुनस? काय? का नाम है तोर? जमुना है मोर नाम। जमुना? अच्छा, कतका पढ़े हस? 10वीं। अच्छा, ठीक है, अभी 1 घंटा बस लेट है। चल, चाय नाश्ता कर लेबो, ओकर बाद ले, ठीक है। बस आही तो जाबो। टाइम कतका बजे? ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए सजन, ए सजन, ओढ़ा दे मोला चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। रात चम चम चमके चंदनिया, रात चम चम चमके चंदनिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। चम चमके चंदनिया, चम चम चमके चंदनिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। संगवारी मोर, निकस हावे तोरे नैना, नैना में बांध डारे। पतली कमरिया तोर, निकस हावे तोरे नैना, नैना के बांध डारे। संगवारी मोर, निकस हावे तोरे नैना, नैना के बाण मारे। पतली कमरिया तोर, गोली कस हावे तोरे नैना, नैना के बाण जारे। अरे आँखी आँखी झूले सुरतिया, अरे आँखी आँखी झूले सुरतिया।